लागे राम राम। राम राम। श्री राम जय राम, जय जय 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 राम। जय जय राम, जय जय राम। नमो राम परब्रह्म जी। सतगुरु संत आधार, जन दरिया वंदन करे, पल पल बारंबार। दरिया सतगुरु भेटिया, जां दिन जन्म सनाथ। श्रवणा शब्द सुनाय के, मस्तक धरिया हाथ। शरणो सतगुरु दयाल को, मुख हिरदे हरि नाम। नित प्रति संगत साध की, जीवत मोक्ष सुख राम। नित प्रति संगत साध की, जीवत मोक्ष सुख राम। जैसे सतगुरु तुम करी, हमसे कछु न होय। विष भांडा विष काढ़ के, दिया रे अमीरस मोय। बोलो राम जी महाराज की जय। बोलो अनंत श्री दरियाव जी महाराज की जय। बोली श्री किशनदास जी महाराज की जय। दाता श्री गुलाबदास जी महाराज की जय। बोली भक्तमाल जी महाराज की जय। भक्तुर भगवान की जय। बोली गौ माता की जय। बोलो राम। राम, राम। अनंत आदि आचार्य जगतगुरु श्रीमद दरियाव जी महाराज रे पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। अपने मध्य में विराजित श्री भक्तमाल जी महाराज रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। आज अपनी सत्संग सभा में विराजित नौका धाम सूं पूज्य त्यागी संत श्री राम प्रकाश जी महाराज, पावणी नाड़ी सूं महंत उगमाराम जी महाराज, जय हरि डोंगरी पूज्य शरण बापू जी महाराज, बादवासी सूं श्री तुकाराम जी महाराज, संत मोटदास जी महाराज, और बहुत सुंदर अभिवाणी और वचनों रे द्वारा लाभ दियो पूज्य संत श्री करणाराम जी महाराज। विराजित मंचस्थ सभी संत महापुरुषों रे चरणों में बारंबार प्रणाम। विराजित सभी राम स्नेही सत्संगी बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमय माता और बहनों, बहुत ही सुंदर राम जी महाराज री असीम कृपा सूं, गुरु महाराज री मेहर और दया सूं और समस्त ग्रामवासी, छापरी निवासी, आप सभी ग्रामवासियों री हार्दिक भावना सूं गौशाला री पावन प्रांगण में सब दिवसी श्री भक्तमाल कथा श्रवण करने रो सुंदर अवसर मिल्यो। आज कथा रो विराम रो दिन है, पूर्ण आरती रो दिन है। तो देखो, आज सेवा रो पूरो लाभ लेणो है, पहला तो ये बात है। कई लोग ऐसे सोचे कि 7 दिन री सत्संग है, आपां लास्ट दिन अपना राशि बोलावां, ठीक है ना? तो आज कोई रहीजो मती लारे, गायों री, गौ माता रे जो भी सेवा है, आप सेवा आपने करनी है। साथ ही देखो, संत महात्मा रा पावन दर्शन हो रिया है। और इतो दिव्य और भव्य ये आयोजन आज समापन री ओर है। ये सब आपरी भावना रो ही परिणाम है। देखो, महात्मा कहे कि भाई, नफो नहीं है वस्तु में, नफो भाव में होय, भाव बिहूणा किशनदास बैठा पूंजी खोय। जैसे किसान आदमी कनूं व्यापारी लोग धान खरीदे, तो धान रो तोल तो बितो ही रहे, व्यापारी ने लाभ केमें वे? भाव में वे। ऐसे ही सज्जनों, सत्संग में भी सभी लोग बैठा हो, एक ही वाणी सुन रिया हो, पर सबने लाभ बराबर नहीं वे। कह रिया, एक ही वाणी सुन रिया और सब साथ बैठ सुन रिया, फिर भी लाभ बराबर क्यों नहीं वे? क्योंकि जीरी जैसी भावना वे, बिने वैसो ही लाभ वे। भाव, भक्ति और प्रीति रे साथ में जो सत्संग सुणी, बिने लाभ अधिक वे। राम भजन करे है, जिको भाव और प्रेम रे साथ में भक्ति करे है, बिने लाभ अधिक वे है। राम राम सब कोई कहे, ठग ठाकर और चोर, प्रेम बिना रीझे नहीं वो नटवर नंद किशोर। राम राम तो चोर ही करे, पर चोर री भावना शुद्ध नहीं है। वो ही कहे, हे भगवान, आज म्हारी चोरी सफल करजो। पर मेरी भावना मैली है, गंदी है। ऐसे ही सज्जनों, कोई भी कार्य में भाव है तो वो कार्य सफल वे, में पूर्ण लाभ मिले। तो भाव रे साथ में छापरी निवासी सबरी भावना वी भाई 7 दिन सत्संग वे, गौ माता रे प्रांगण में संतों री, देखो दो लाभ एक साथ मिल रिया है। 7 दिन तक संतों री सत्संग और संतां रा दर्शन कठे है सज्जनों, बताओ आप। ऐसो दुर्लभ अवसर मिल्यो है। सत्संग रे विषय में सुंदरदास जी महाराज कह्यो है, तात मिले पुनि मात मिले, सुत भ्रात मिले युवती सुखदाई। राज मिले गजबाज मिले, सब साज मिले वंछित फल पाई। लोक मिले सुर लोक मिले, विधि लोक मिले वैकुंठा जाई। सुंदर और मिले सब ही सुख, संत समागम दुर्लभ भाई। ये सत्संग इतनी दुर्लभ है, एक दिन री भी हो सकती है तो गौ सेवा रे निमित्त, कई जगह एक रात ही सत्संग राखे गाय रे निमित्त। पर सज्जनों, ये लाभ और ये आनंद नहीं है। 7 दिन सत्संग जीवों में भी मिनखों री भावना बदले, संतों री सत्संग सुणना। संतां री सत्संग सुणा, भक्तों री कथा हुणा, तो अपणे हृदय परिवर्तन वे, हृदय में भक्ति रो अंकुर उदय वे। तो दो लाभ एक साथ ले रिया आप सभी लोग, बताओ। और महिमा भाव री है, ऐसो ही प्रसंग चले है सज्जनों। भाव रे कारण सूं भगवान अर्जुन रो रथ हांक्यो। भाव रे कारण महात्मा कहे के विदुराणी रे हाथ रा केला रा छिलका जीम्या हा। भाव रे कारण कर्मा जाटनी रो भगवान खीचड़ो जीम्यो। और 2-3 दिन रो प्रसंग चल रियो है माता सबरी रो, तो देखो आज रे प्रसंग में आपां सुणाला कि सबरी री शुद्ध भावना रे कारण ही सबरी री कुटिया में भगवान आवेला। कितने वर्ष सबरी इंतजार कर री है, कितने वर्षों? 5000 वर्षों रो इंतजार। और रात दिन भगवान रे आणे री जो तड़फन, भगवान कद आई वो इंतजार। महात्मा कहे, 5 सहस वर्ष बदीता, आहा राम कब आवही प्रीता। दिन प्रति एक द्रोण फल आणही, मिष्ट जान उत्तम ले मानही। संचत वर्ष एक जब जावे, बोर लेके जल माही बुहावे। बोर लाती चाखती कि मीठा वे जिका भगवान ने जिमाड़ूं। खाटा वेते जिका स्वयं खा लेती, फेंक देती, पर बहुत समय तक पड़िया रहता बोर, तो फिर वो पड़े पड़े खराब हो जाता मीठा भी, तो बीने नदी में बुहा देती, फिर नए बोर लाती। और कहे भक्त जान। अब एक दिन कई हुयो, एक दिन सबरी प्रभात री समय पंपा सरोवर में जल भरने वास्ते गई। इते में कोई ऋषि देख ली बीने और बड़े क्रोधित वेगा रे कि पंपा सरोवर जल ने आ दूषित करे, ये मैली, ये नीच जात री, ये गंदी मैली कुचेली पाणी ने गंदो कर दे। बाकी ऋषि आया और सबरी ने कूटी मारी और कियो, आज रे बाद में पंपा सरोवर में कभी पाणी मत लेने आई। अठे इते भजन करने वाला ऋषि लोग पाणी पिए री रो, तू पाणी गंदो कर दी। सबरी कियो, अब नहीं आऊं। सज्जनो, एक भगत रे अपमान रे कारणूं ये प्रकृति कोप कर लियो और पंपा सरोवर जिको पाणी हो वो सारो मेलो वेगो भाई। देखो, भगत रो अपमान भगवान ने सहन नहीं वे। इरे वास्ते कभी भी भक्त और संत रो अपमान नहीं करनो। महात्मा कह्यो है कि जद जद इस संसार में जद जद कोई भगत रो अपमान वियो है, तब तक बेरो नाश वियो है सज्जनों, बेरो पतन वियो है। देख लो, भक्त रो कभी भी अपमान नहीं करनो, भक्त रो सम्मान करनो। सम्मान नहीं होवे तो अपमान तो नहीं करनो। आज तक देख लो आप, इतिहास उठा देख लो, जद संत रो अपमान वियो तो पतन वियो है वे लोगां। फिर सबरी तो सब सहन कर लेती। दरियाव साहब लिख्यो ना, ऐसा साधु कर्म देह, अपना राम कबू नहीं बिसरे, बुरी भली सब शीस सहे। ऐसे साधु कर्म देह, वो अपना राम कबू नहीं बिसरे, बुरी भली सब शीस सहे। बुरी भली ने भी जो भगत और संत रिया करे वे सहन कर लिया करे। कोई मान देवे तो भी हर्षित नहीं वे, कोई अपमान करे तो भी वे नाराज नहीं वे। दे दो, अपमान कर दो, गाली बोल दो, एक बार क्यों 100 बार बोल दो तो भी कांई फर्क पड़े है। जिरे दिल रे अंदर गहराई है ज्ञान ने, सज्जनों, बताओ आप। सबरी तो अबे ऋषि लोग के देखो, देखो, ई सबरी रे नाणे रे कारण ओ पंपा सरोवर रो पाणी है जिको मेलो वेगो। सबरी ने और हीन भावना देखता, पर देखो सज्जनों, सबरी रो इंतजार अभी तक समाप्त नहीं हुयो। सबरी रोती रहती, हे भगवान, आप कद दर्शन दोला, कद आओला? अरे कद आओला सांवरिया म्हारे देस, ऊभी जोऊं बाट खड़ी। कद आओला सांवरिया म्हारे देस, ऊभी जोऊं बाट खड़ी। कद आओला? भजन गावे ना, अरे हरिया हरिया बाग सुखण ने लाग्या, हरिया हरिया बाग सुखण ने लाग्या। अरे थी तू कद अमृत बरसावोला, सतगुरु आवोला। अमृत रा प्याला कद म्हाने पावोला, राम जी आवोला। बोलो राम जी महाराज की। ऐसे इंतजार करते करते आज सबरी रो कई वर्षों रो इंतजार, आज सबरी री प्रेम भावना, वीरे वेदना ने देख और आज भगवान पधारिया सबरी री कुटिया में भाई लक्ष्मण रे साथ। आया कुटिया में और देखे तो सबरी कुटिया में ही नहीं, क्योंकि सबरी ने तो कुटिया ऊं वे ऋषि लोग बाहर निकाल दी। भक्त जान आए रघुराई, हैरत धाम वहां नहीं पाई। देखी नहीं भवन बंजारा, सिंवरी सिंवरी राम पुकारा। कुटिया में आवे रे सिंवरी दिखे नहीं, तो भगवान आवाज लगावे, हे सबरी, हे सबरी, आप कठे हो? भगवान री आवाज सबरी रे कानों में पड़े, वृक्ष रे नीचे बैठी और ये मधुर वचन, सबरी, सबरी। सबरी विचार करे, आज मने कुण बुला रिया? अरे इते प्रेम भरा ये वचन। सुने वचन हरि के अति दीना, सिंवरी हर्ष भयो अति चैना। सिंवरी हर्ष भयो अति चैना। भगवान रा जदी मधुर कोमल वचन सुनिया, सिंवरी रे हृदय में बहुत खुशी हुई। और मम अवगुण मन बसे अनंता, तजे धाम कहूँ बसी रे अकंता। जद सबरी भगवान री आवाज सुने, सबरी अपनी सुध बुध भूल जावे और वो प्रेम भाव में दौड़ी आवे, दौड़ती दौड़ती, अरे भगवान आया है, भगवान आया है। और इधर सूं माता सबरी दौड़े और सबरी ने देखते ही भगवान सबरी रे सामी दौड़े। जय हो। इत सिमरी उत जगपति राई, मात पुत्री ज्यूं कंठ लगाई। इधर तो भगवान और इधर सबरी, जैसे माँ अपनी बेटी ने कैसे गले लगावे, ऐसे भगवान अपनी छाती री चेपड़ी सबरी ने। अरे जीरूं सब छूत करता, जिन्हें कोई कुटिया में नहीं बड़ने देता, बिने भगवान अपने गले लगाई है भाई। भगवान दयालु है, भगवान कृपालु है। भगवान रे ये भेदभाव नहीं है, भगवान तो भाव देखे। नैण नीर हरि चरण पखाला, कमल नीर धोवत सिर बाला। कमल नीर धोवत सिर बाला। सबरी अपने आंखों रे आंसू रे द्वारा भगवान रा चरण धोया है, भगवान रा पैर धोया है। केरे द्वारा? आंखों रे आंसू रे द्वारा। कितनी खुशी हुई सबरी माता ने, कितनी प्रसन्नता हुई सबरी ने, बताओ आप। कितो सुख शांति हुई है जी, इतो बरसों रो इंतजार पूरो हुयो, आज भगवान आया। पड़ी धरण पर करन प्रणामा, बड़े भाग मम आए सामा। धरती में गिर पड़ी भगवान रे चरणों में, हे भगवान, आज म्हारा मोटा भाग, आज आप पधारिया। दिन जन्म निंदक निज देहा, जिनसे मिले हैं राम कर नेहा। म्हारो जन्म धन्य वेगो, धन्य जन्म धन निंदक देहा। जी देह ने सबरी हीन समझती ही, आज बी देह री महिमा करे कि वाह वाह, आज भगवान ई देह ने गले लगाई। ब्रह्म रुद्र इंद्रादिक देवा, नारद शेष शंकर मुनि सेवा। वेद भेद ताको नहीं पाए, भूर भाग मेरे चल आए। नीच जात में वन की कीड़ा, ज्ञानादिक हम ते नहीं नेरा। मैं तो नीची जाति री हूँ, मैं तो वन रो जंगल रो कीड़ो हूँ एक, और आज भगवान म्हारे आया। ओहो, कितो हर्ष सबरी माता ने। अक्सर गायो जावे अपने क्षेत्र में। राम घर आया सबरी करे रे बधावणा, करे रे बधावणा ने राम आए पावणा। राम घर आया सबरी करत बधावणा, करत वाह, वाह। छाक छाक बोर लाई, खाटा खाटा आप खाई। छाक छाक बोर लाई, खाटा खाटा आप खाई। मीठा मेरे राम ताई, ऐसी मन में भावना। मीठा मेरे राम ताई, ऐसी मन में भावना। ताली सा, हरे राम घर आया सबरी, करे रे बधावणा, करे रे बधावणा ने राम आए पावणा। करे जी बधावणा ने राम आए पावणा। अरे राम केवे जीमो भाई, मीठा देखो मिश्री ताई। राम केवे जीमो भाई, मीठा देखो मिश्री ताई। माता ने जिमाया नाही, ऐसा स्वाद सुहावणा। माता ने जिमाया नाही, ऐसा स्वाद सुहावणा। सब गाइए, राम घर आया सबरी करते बधावणा। राम घर आए सबरी करत बधावणा। करत बधावणा मेरे राम आए पावणा। करत बधावणा मेरे राम आए पावणा। वाह, वाह। अरे राम केवे जीमो रे भाई, जूठा जाण फेंको नाही। राम केवे जीमो रे भाई, जूठा जाण फेंको नाही। हाँ, जारी तो सरजीवण भाई, लक्ष्मण ने जीमावणा। जारी तो सरजीवण भाई, राम घर आया सबरी, करे हैं बधावणा। राम घर आया करत बधावणा। करते बधावणा ने राम। पंछी सगळा केवण लागा, शिवरी थारा भाग जाग्या। ऋषि सारा केवण लाग्या, शिवरी थारा भाग जाग्या। एड़ी कोनी जाणी थारे राम आसी पावणा। एड़ी कोनी जाणी थारे राम आसी पावणा। राम घर आया सबरी करे रे बधावणा। राम घर आया करे रे बधावणा। करे रे बधावणा ने राम आए पावणा। करे बधावणा ने राम आए पावणा। अरे ऊंच नीच देखे नाई, शिवरे ज्यारे आवे साई। ऊंच नीच देखे नाई, शिवरे ज्यारे आवे साई। सूरदास ऐसी भक्ति, अरे तुलसीदास ऐसी भक्ति, राम रे मन भावणा। तुलसीदास ऐसी भक्ति, हरि रे मन भावणा। ओ राम घर आया सबरी करते बधावणा, करते बधावणा ने राम आए पावणा। बोलो राम जी महाराज की जय। सर्व संत महापुरुषों की। राम घर आया सबरी करे है बधावणा, करे बधावणा, आज मेरे राम आए पावणा। अरे आज राम जी आया है। सबरी ने बड़ी प्रसन्नता, बड़ी खुशी। और निज आसण बैठे हरि आई, भोजन लाव भूख अति बाई। जय हो। निज आसन बैठे हरि आई, भोजन लाव भूख अति बाई। सबरी री कुटिया में पधारिया। घास फूस रो आसन, आसन बिछाणो करियो, भगवान बीरे माथे बिराज्या। वाह, कित्तो गहरो भाव हो, बताओ आप। सबरी रो कित्तो भाव और भगवान कित्ता दयालु हा, कित्ती दयालुता ही भगवान में। घास फूस रे आसन माथे बैठगा। आज कोई रे घरे संत गया वे, घास फूस रो जे आसन बिछाई देवे ने, तो जिका देखो सरल और नम्र संतां री तो बात कहूं नहीं, बाकी कहते कांई बिछावणा बिछाया है। बताओ आप, बिछावणा में अहंकार, बैठणे में अहंकार, पर भगवान हा तो भी कित्ती सरल। भगवान ई कारण हुई तो भगवान ना, कित्ती सरलता के वे घास फूस रे आसन माथे बिराजगा भगवान। करत भोजन लाव भूख अति माई, हे माँ, भोजन लाओ, बहुत लंबी यात्रा में आया, भूख लगी है। करत अबेर बेर कहूँ बीती, देवे कहूँ लिए हरि प्रीति। सबरी बोर लेन आई, वो बोर जूठा, चाख्योड़ा बोर भगवान रे सामी रखे। भगवान प्रेम रे साथ में वे बोरां ने पावे और कांई बोले, कोटि अनंत यज्ञ हम भोगा, ताकर गात भयो मम रोगा। हे सबरी, कोटि अनंत यज्ञ में भोजन कर और म्हारी काया रोगी वेगी, पर आज थारे हाथ रा ये बैर जीमर म्हारी काया निरोगी वेगी। बताओ, एक यज्ञ में कितो धन खर्च वेतो? बताओ। पर सज्जनो, संत और सज्जन व्यक्ति भोजन रा भूखा नहीं रहे, भाव रा भूखा रहे। सज्जन व्यक्ति कोई भी हो, चाहे गृहस्थी और चाहे साधु, कोई रे घर आपां जावां, 36 प्रकार रा वो भोजन बणावे और बीरे भाव मन में अपणे प्रति नहीं है, वो भोजन अपणे 36 प्रकार रो व्यंजन थाली पुरसन आपां ने कह दियो वे आडो डोडो तो वो जहर बण जावे भोजन सीधो ही। हैं? और लूखी सूखी भी रोटी वे, राबड़ी रोटी भी वे, कांदो रोटी भी वे और प्रेम वे, तो वो काई करे सज्जनो 36 प्रकार रा भोजन, बताओ आप। जय हो, जय हो। भाव री विशेषता है, भोजन री विशेषता। और सज्जन व्यक्ति, संत, भक्त, सहज और प्रेम जो मिले वो स्वीकार कर लेवे। अरे खीर खांड पकवान मिठाई, ना कोई हर्ष बढ़ावे। लूखा सूखा साग अलूणा, लूखा सूखा, हे प्रीति से भोग लगावे, भाग ज्यारे संत पावणा आवे। जय हो। बोलो राम जी महाराज की। खीर खांड पकवान मिठाई ना कोई हर्ष बढ़ावे, लूखा सूखा साग अलूणा प्रीति ऊं भोग लगावे। देखो, अपणे घर चाहे अतिथि आओ, चाहे साधु संत आओ, कोई मेहमान आओ, अपणे घर जो जैसो भोजन है वो भोजन हाजिर कर दे। समझ गया? वो भोजन जो है वीने हाजिर कर दियो। जैसी राबड़ी रोटी अपणे पास में है, बीमें दुर्भावना नहीं राखे। और आए हुए अतिथि संत रो काई कर्तव्य है कि जो प्रेम ऊं प्रसाद करावे, बी प्रसाद ने प्रेम ऊं कर लेवे। दुर्भावना भी नहीं राखणी भोजन में। कोई भी आवे तो भोजन में दो बात नहीं वेणी। देखो, केवल कुबा जी रो प्रसंग आवे, बापूजी बतायो एक समय कि कुबा की त्रिया भ्रात हित, खीर करी मतिहीन, और संतां ने दीवी राबड़ी, लई सो कुबा चीन। कुबा जी री पत्नी ही, अरे जैसे प्रभात री समय, जैसे सांझ री समय संत आया, संत आया जणा तो वा संतां ने जिमाड़ी राबड़ी। काई जिमाड़ी? राबड़ी। संत तो आपरे जो दी बा राबड़ी जीम ली। घड़ी दो घड़ी भाई आयगो बीरो। जो भाई रे वाते खीर रांधी। अरे कुबा जी कियो, देखो, देखो। संत जो महात्मा पधारिया, एने तो राबड़ी जिमाड़ी, खुद रे भाई ने काई जिमाड़ी है? खीर जिमाड़ी। लई सो कुबा चीन। तो कुबा जी काई कहे कि संतां रे निमित्त राबड़ी और चोखो भात भायां ने, एड़ा काम मत करे बाई, तू डूब लेवेली सारा ने। तू ले डूबेली सारा ने। तो जो राबड़ी बा तो अपणे घरे संत भगवान रूप पधारिया, बेने जिमाड़ी, भाई वाते खीर बणाई है, तो अंतर वेगो कि नहीं वेगो? ये भेद नहीं वेगो। और जो प्रेम भाव भक्त प्रसाद करावे, बीने प्रसाद ने पाए, रुच रुच भोग लगावे। कठे आप शादी में जाओ, कठे कोई रे घर जाओ, जो प्रेम ऊं जिमाड़े ना, बी भोजन में कसर नहीं निकालनी। कई लोगां देखां जीम परान केवे रे के तो खोटिया में बणायो। ए कद जिमाड़िया? ऐसी उल्टी उल्टी बातां कई दफे सुणने मिले। ऐसे नहीं कहणो भाई। जो जेड़ो जिमाड़ियो जीम लियो रे वाह। नहीं तो कोई भोजन अन्न देवता री निंदा करणी नहीं कोई बात। जो प्रेम ऊं जिमाड़े बीने प्रेम ऊं जीम लेणो। देखो भगवान रे जीवण री यही विशेषता। अबे झूठा बोर हा, चाख्योड़ा, फिर भी भगवान बे बोरां री तरफ ध्यान नहीं दियो। भगवान तो सबरी रे भावां ने देख्या भाई। भाव मोटा है संसार में। रिपियो मोटो नहीं है, धन मोटो नहीं है, भाव बड़ो है। भाव री महिमा है। भाव रे कारण हूँ भगवान सबरी रा बोर जीमिया। भगवान रे भाव रे कारण हूँ कर्मा रे हाथ रो खीचड़ो जीमियो भगवान। थाली भरने लाई रे खीचड़ो, ऊपर गिरी बाटकी। जीमो रे म्हारा सांवरिया, जिमावे बैठी जातरी। अरे जीमो रे म्हारा सांवरिया, जिमावे बैठी। बाबो म्हारो गांव गयो है, नहीं जाणूं कद आवेलो। बाबो म्हारो गांव गयो, नहीं जाणूं कद आवेलो। बीरे भरोसे बैठो रयो तो भूखो ही रे जावेलो। आज जिमाऊं थने रे खीचड़ो, काल राबड़ी छाछ री, जीमो रे म्हारा सांवरिया, जिमावे बैठी। बोलो राम जी महाराज। अनेकों प्रसंग भाव रे साथ में भगवान ने प्रसाद चढ़ायो। हुयो कांई कि भगवान तो बड़े भाव प्रेम रे साथ में बोले, तां फल खात विथा सब भागी, सुखी तन ज्यूं खुद्या अथि जागी। अब लक्ष्मण जी जो साथ में है, तो वे थोड़ा बे घृणा करने लागा, अरे, अरे, देखो, आ मैली कित्ती है, गंदी कित्ती है। और इरा बोर है जिका सब झूठा बोर है, बोरां ने कुण जीमे? बोरां रो अपमान कर दियो। भगवान ने पतो चालगो कि लक्ष्मण थोड़ो आनाकानी कर दियो। तो भगवान बोले, राम केवे जीमो भाई, झूठा जाण फेंको नाई। फेंको मिश्री ताई। माता ने जिमाया नाई, ऐसा स्वाद सांवळा। अरे, इतो स्वाद है सबरी रे बोरां में माता रे हाथ। देखो, कई दफे सत्संग में चर्चा हुई, सबसूं मीठो भोजन किरे हाथ रो है? माँ रे हाथ रो भोजन सबूं मीठो है। क्या बार करणाराम जी भजन बोलियो नी, बहना तो कोनी लागे नी? नी, मने तो घराळी रो भोजन थोड़ो मीठो हलो लागे। नहीं, माँ रो ही जो है भले, वो कह दे तो केवो भले, कांई फर्क पड़े? भोजन तो माता रे हाथ रो ही मीठो है भाई। देखो, वैसे कोई भी हो, वो भाव ही बणावे। माँ भी कोई री पत्नी है, ये बात अलग है। एक तरीके तो देखा ना, पर एक कहने रो भाव ये है कि माँ रे हाथ रो भोजन सबूं मीठो हुया करे। क्यों भाई? कि माँ बेटा ने बड़े वात्सल्य भाव रे साथ में प्रसाद करावे, बड़े प्रेम रे साथ। थोड़ी और जीम ले रे। देखो कितने प्रेम कने बैठा और फिर भोजन करावे। माँ तो माँ है। माँ रे हाथ रो भोजन, 5 स्टार होटल रो भोजन भी फेल है माँ रे भोजन रे। देखो, कहे माँ रे भोजन में भी इतो स्वाद नहीं जितो सबरी थारे बोरां में। देखो सबरी रे बोरां री कितनी महिमा करी है। लक्ष्मण जी कांई करियो कि बेने झूठा जाण फेंक दिया और भविष्य में जाई और बे बोरां री संजीवनी बूटी बणी जिरे द्वारा लक्ष्मण जीवित हुया। अभी सुनो। अरे लक्ष्मण भैया मीठा लागे भीलणी रा बोर, मीठा लागे भीलणी रा बोर भैया, मीठा लागे भीलणी रा बोर। हो लक्ष्मण भैया, मीठा लागे सबरी रा बोर। बोलो राम जी महाराज की। वाह, वाह, मीठा लागे भीलणी रा बोर। अरे इण वन में तो भैया कभू नहीं आया, फिरिया चारूं ओर। ऐसो स्वाद नहीं आयो रे भैया, ऐसो स्वाद नहीं आयो रे भैया। भैया। खांडी खांडी को रे लक्ष्मण भैया, खांडी रे खांडी कोर ओ लक्ष्मण भैया, मीठा लागे भीलणी रा बोर। बोलो राम जी महाराज की जय। कोई भी घर अतिथि भी आवे तो बीने भोजन भाव रे साथ जिमाणो भाई। कोई भी संत महात्मा साधु संत आवे तो भाव रे साथ, कोई गरीब अजावे, मांगणे वाळो अजावे, बीने एक रोटी दो तो ही दो, गाळियां काढर मत दो, प्रेम हूं देवो, देणी थाने पड़ी तो प्रेम हूं ही तो दो पछे। प्रेम भाव, वाह वाह। महिमा ही अलग है प्रेम भाव री तो। धन्य है, कैसी अच्छी बात कही है। मीठा लागे रे भीलणी रा बोर। अब कहे कि भाई, ऐसे रहे रैण दिन एका, और कथा सुणी अति परम विवेका। ऐसे एक रात सबरी माता री कुटिया में भगवान रह्या और सबरी माता रे उठे सत्संग हुई। सबरी माता कहे, अधम से अधम, अधम अति नारी, कर नहीं जाणूं हरि भक्ति तुम्हारी। इतनी भक्ति तो ही खुद ने कांई बतावे, अधम बतावे, नीची बतावे। अधम से अधम, अधम अति नारी, और कर नहीं जाणूं मैं भक्ति तुम्हारी। यानी अभिमान एक रत्ती भर भी नहीं, भगवान कुटिया में आएगा तो भी कोई अभिमान नहीं। भगत में अभिमान है ही नहीं, और जो अभिमान है वो भगत है ही नहीं। तो भगवान बोले, भगवान ने सबरी माता बोले, भगवान आप म्हारी कुटिया में कैसे आया? मने विश्वास ही नहीं हो रियो है। भगवान बोले, सुणो हो सबरी भाव की बातां, मेरे तो एक भगती का नाता, मेरे तो एक भगती का नाता। म्हारे तो एक भगती रो नातो है। भगत आद, और कांई बोले भगवान कि म्हारे एक केवल भगत हूं भगती रो नातो। नीच जात हम, नीच ऊंच मम सब परिवारा, ब्रह्म कीट सकल मन प्यारा। कीड़े हूं ले कुंजर तक सब म्हारो ही परिवार है। देव जान शुभ कर्म न पावे, पाप पुण्य सम नर्तन गावे। जाति वर्ण कुल भेद न मेरे, मम जन मोकूं सब ही हेरे। सुर नर असुर भक्ति जिन कीनी, तिन ही तिन गति मम चीनी। बोलो राम जी महाराज की। सबरी, मैं तो केवल भाव देखूं हूँ, केवल प्रेम देखूं हूँ। म्हारो बालो भूखो छे प्रेम रो। महात्मा कह्यो है, अरे भाव राखजो भगती, होवेला नाम से मुगती रे। भाव राखजो भगती, होवेला नाम से। साधु संत सती भेळा, ज्यांरे जम आवे नहीं नेड़ा। साधु संत सती भेळा, ज्यांरे जम आवे नहीं नेड़ा। अरे सतगुरु मिलगा भागी, सुरत सुहागण जागी रे। सतगुरु मिलिया भागी, सुरत सुहागण जागी। मारो मन भयो बैरागी रे। घट में ज्योतां जागी, मारो मन वो भयो बैरागी। आइए, भाव राखजो भक्ति, होवेला नाम से मुक्ति रे। भाव राखजो भक्ति, होवे नाम से। साधु संत सती भेळा, जारे जम आवे नहीं नेड़ा। अरे साधु संत सती 5-25 से न्यारा, कोई सायब रा प्यारा रे। 5-25 से न्यारा, कोई सायब। चले खड़क री धारा, कोई दीक्षा की धारा। अरे चले खड़क री धारा, कोई दीक्षा। भाव राखजो भक्ति, होवेला नाम से मुक्ति रे। भाव राखजो भक्ति, साधु संत सती भेळा, जारे जम आवे नहीं नेड़ा। साधु संत सती भेळा, जारे जम आवे नहीं नेड़ा। रंग पांचां रा मिटिया, काळ देख जाने डरिया रे। रंग पांचां रा मिटिया, काळ देख जाने डरिया। निज नाम ने रटिया, जारा करम भरम सब कटिया। अरे निज नाम ने रटिया। अरे भाव राखजो भक्ति, होवेला नाम से मुक्ति रे। भाव राखजो भक्ति, होवे नाम से। साधु संत सती भेळा, जारे जम आवे नहीं नेड़ा। हाँ, साधु संत सती भेळा। अरे चांद सूरज नहीं राती, नहीं दिवलो नहीं बाती रे। चांद सूरज नहीं राती, नहीं दिवलो नहीं बाती। जावे बगसो जी खाती, बे अमरापुर रा वासी। ए गावे बगसो जी। अरे भाव राखजो भक्ति, होवेला नाम से मुक्ति रे। भाव राखजो भक्ति, साध सती संत भेळा, जारे जम आवे नहीं नेड़ा। साधु संत सती भेळा, जारे जम आवे नहीं नेड़ा। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की जय। भाव राखजियो भक्ति और होवेला नाम से मुक्ति। साधु संत सती भेळा और ज्यांरे जम आवे नहीं नेड़ा। जो भगवान री भक्ति करेला और जिरा विचार हृदय शुद्ध वेला, गुरु महाराज री कृपा वेला, बेरे नेड़ा जमदूत नहीं आवेला। तो देखो, कहे भाव में ही नफो। भगवान बोले, हे सबरी, थारा भाव बड़ा शुद्ध, भाव बड़ा पवित्र, और मैं केवल भाव ही देखूं। एक रात्रि सबरी री कुटिया में भगवान रया। दूसरे दिन प्रभात री समय मिले सकल मुनि गुरु के चेला, कौन पाप जल भयो है मेला। अबे बाकी जो ऋषि मुनि बे तो बी काम में बिजी हा कि सब भेळा विया र के भाई की पाप रे कारण ओ जको जल मेलो वियो है। वेद पाठ बहु मंत्र उचार्या, त्यों त्यों नीर अधिक अति खार्या। बे वेद पाठ मंत्र खूब उच्चारण कर्या, पर भी पंपा सरोवर रो पाणी तो ज्यूं रो ज्यूं मेलो। मुनिजन बहुत गए पचहारी, लागो पाप महा अति भारी। अति भारी पाप लागो हो, महापाप लागो हो। इस संसार में तीन महापाप है, सज्जनों, ध्यान देसो। पाप तो छोटे मोटे कई वे, पर तीन महापाप है। माता पिता रो अपमान करणो, माता पिता रो निरादर करणो पाप नहीं है, महापाप। जय हो। कई पुत्रों ने देखां जो माता पिता विरोध करे, माता पिता ने कूटे मारे, वो पाप नहीं है, महापाप। एक भगवान रे भगत रो अपमान करणो महापाप, पाप नहीं। और एक कोई अपने स्वार्थ रे वास्ते कोई जीव री हत्या कर देणी, वो महापाप। ये तीन महापापां सूं आपां ने बचणो है भाई। देखो, आज वो पंपा सरोवर जल मेलो वेगो, अति व्याकुल चाले तज धामा, तब ही मिले पंथ में रामा। बी समय रस्ते में भगवान मिलिया ऋषि लोगों ने। देखे दरस सबन सिर नुआए, अहो राम मम कारज आए। ऋषि भगवान रामचंद्र जी ने देखते बड़े प्रसन्न हुआ कि आज भगवान आया है और अपनो आज काम बन जाए। अज पुत्री गौतम की नारी, पद परसत तत्काल उधारी। भगवान रा चरण लागा जद तो गौतम ऋषि री नारी अहल्या जो पत्थर री वियोड़ी ही, वो भी जीवित वेगी है। ऐसा भगवान आज आया है तो अपने पंपा सरोवर रा पाणी ने भी भगवान शुद्ध कर दे। जिनके चरण शरण अब लेवां, गंगादिक पावन पद सेवा। ऋषि बाल्मीक आद से गाये, सो मम भूर भाग चल आये। ज्यां भगवान री महिमा महर्षि वाल्मीकि जी रामायण में लिखी, वे भगवान आया है आज। अंतर्यामी आरत जाणी, कही लही सो बात बखाणी। गए नाथ जां मुनिवर धामा, देख नीर बोले अभिरामा। मुनिवर तुम लखो त्रिकाला, कौन पाप भयो जल बहु बाला। अति पवित्र संध्या नित साधे, मन वच क्रम हरि को आराधे। वेद पाठ जब करे मुरारी, हम गंगा की कांई बिगाड़ी। अबे कांई बोले भगवान ने, हे भगवान, मैं ई पंपा सरोवर रो कांई बिगाड़ियो? मैं तो मन वच कर्म सूं भगवान री भक्ति करने वाला हां, संध्या आरती करने वाला हां। बोले राम बहुरि तुम नावो, हम भी धरे तास में पावो। कही कथा तैसे हरि कीनी, हरि जी की गत जाय न चीनी। भगवान बोले, चलो वापिस ही पंपा सरोवर में थे भी स्नान करो और मैं भी थारे साथ स्नान करूं। कांई ठा ओ पावन पाणी पवित्र हो जावे। तो अब भगवान री गति ने कुण समझ पावे सज्जनों? देखो भगवान लीला करे, भगवान रा तो चरण पड़ता वो पूरो ही निर्मल हो जातो। देखो भगवान री लीला, अंदर प्रवेश हुया, बाहर आया, पर वो जल ज्यूं रो त्यूं। तब भगवान बोले, बोले राम तब हरि जी एक वचन उचारे, सिंवरी पद रज नीर उधारे। अब सिंवरी ने लाओ और सिंवरी चरण रखते ही ये पाणी एकदम से शुद्ध हो जाए। भगति आद सिंवरी गुण राशि, भगति आद सिंवरी गुण राशि, माता के फल हम रुचि जासी। निर्मल भयो गात मम जब ही, शीत प्रीत फल खाए जब ही। अब तुम और उपाय निवारो, मेरो वचन हृदय में धारो। भगवान बोले कि सबरी माता रा झूठे बोर वो फल खाणे हूँ, बीरे हाथ रा प्रसाद खाणे हूँ, म्हारे तो शरीर में शीतलता आई भाई। अब दूजी बात निवारो और जाओ सबरी ने बुलाओ। सुनो राम मुनि बोले बैना, सुपच नाम जन लेहु कमीना। नीच जात हम दूर निवारी, असन बसन तुम कहाँ विचारी। भगवान, बात नीची जात री है। अरे भगवान के छोड़ो रे, थे जल्दी जाओ, सबरी ने लाओ। अधिक पाप जो बढ़े शरीरा, भुगते जूण अधिक अति पीरा। जात वर्ण कुल भेद न मेरे, मम जन मोकूं सब ही हेरे। लाओ सबरी ने लाओ, बेगी लाओ। सब मुनि जावे, भगवान रा वचन मान, ऋषियां ने आता देख और सबरी माता ने डर लागे। सबरी देखे रे, आज म्हारूं और कांई गलती वेगी है। और सबरी हाथ जोड़ने लाग जा, ऋषि कोई गलती हुई तो माफ करो। सब मुनि कहे, चले सकल मुनि सिंवरी गृहा, लखे दूर ते कंपति देहा। पुन डरपी लख दोष अपारा, हम आवे मुनिवारा। भए पाप हरि हम फल पाए, मारन काज सकल मुनि आए। कई मैं भगवान ने झूठा बोर जिमाड़ दिया, ई कारण ये ऋषि मुनि मने मारने आ रिया। तजु प्राण अब सब दुखदायक, मुनि बन बास कहाँ हम लायक। ऐसे कहत निकट तब आए, पड़ी धरण पर बदन छिपाए। ऋषि आते ही सबरी नीचे गिर पड़ी और अपने मुख ने ढक लियो कि आप म्हारो मुख ही नहीं देखनी चाहो, ई पापणी रो मुख मैं थाने कैसे बताऊं। देखो कितना सरल, अभिमान नहीं सबरी रे। भई मूरछा गल सुध बिसरानी, गद गद वचन प्रीत उरि ठानी। पुनि ऊठ सब करी प्रणामा, बोले वचन नीच गृह सामा। निंदक जात बाम बपु मेरो, तुम मुनिराज काज कहाँ तेरो। काज अनंत होत सब हानि, नीर बिना दुख पावत प्राणी। बिसरे अंजन मंजन अंगा, श्रोणत रूप भयो जल गंगा। संध्या वंदन सबे छिट काया, राम वचन मुनि ते पे आया। सिमरी चलो भेग मुनि गृहा, तुम सूं गंगा अधिक सनेहा। हे सबरी, मैं तने कोई पावडंड देवने नहीं आया, मैं तो हाथ जोड़ां हां, भगवान रा वचन है, ऋषि सब जल बिन प्यासा है, थे चालो, भगवान बुलाया है। कहे राम सिमरी सुण बैना, मुनि दुख मेट होय जल चैना। पद रज ले गंगा में डारी, सब मुनि संकट दूर निवारी। भगवान बोले, अब सबरी जावे। ऋषियों रे कहे अनुसार भगवान के सबरी आपरा चरण ई पंपा सरोवर में रखो। सबरी बोले, भगवान, जात भीलणी वन की कीरा, कहो शुद्ध कैसे होवे नीरा। अरे म्हारा पगों वो नीर कद शुद्ध वे भगवान, मैं तो मैली पापणी हूँ। जोखत मूढ़ भक्ति नहीं जानी, चरण धरे बिगड़े सब पानी। आज्ञा भंग करी नहीं जाई, कंपत अंग गंगा तट आई। सबरी बोले, पर भगवान, मैं आपरी आज्ञा रो उल्लंघन भी कैसे कर सकूं? पद परसत निर्मल जल रूपा, चंद्रकांत ज्यों अधिक सरूपा। जय जय शब्द भयो नभ वाणी, सिंवरी तुम जस जग जग जानी। सबरी जैसे ही पंपा सरोवर में पैर रखे और पैर रखते ही वो जल एकदम से शुद्ध, साफ और पवित्र हो जावे। सिंवरी तुम जस जुग जुग में जानी। वाह, वाह। हरि की कृपा निंदक तन ताग्या, लयो परम पद तन बड़ भागा। जो या कथा सुणे चित लाई, ताको पाप ताप सब जाई। ऐसे भगवान माता सबरी ने फिर कहे नवधा भक्ति रो भी उपदेश दियो। नौ प्रकार री भक्ति सबरी माता में ही, ये प्रसंग छूट गयो बीच में। किसी किसी नौ प्रकार री भक्ति माता सबरी में ही, ध्यान दे सुणजो। प्रथम भक्ति संतन कर संगा। हे माता सबरी, नौ प्रकार री भक्ति, एक भक्ति भी कोई में वे तो मैं प्रसन्न हो जाऊं, और थामें तो नौ प्रकार री भक्ति है। प्रथम भक्ति संतन कर संगा, द्वितीय रति मम कथा प्रसंगा। बुण कांई देखो, अरे भोली कर, उण देखणो। कांई देखणो थाने अड़े इत्तो बढ़िया, अब एम बेहूं तो बैण वाली बातां बढ़िया है कोनी। आपां ने ए बातां ध्यान सुणनी है। देखो कितो कानड़ो लगायो। लाइट जावे जण थे इतो यूं कान यूं तो करो तो कोनी कि बापजी कीं बोल देला। लाइट जावे जणा तो बोलण ढूक जा तो कहे, नहीं, नहीं, हुणीजे। अब उठा ली थाने कीकर हुणीजे? हैं? खाली अपणे ध्यान अपणे इधर। तो नौ प्रकार री भक्ति की, प्रथम भक्ति संतन कर संगा। नौ में एक भी भक्ति कोई में वे तो भगवान कहे मने वो प्रिय लागे, पर सबरी थामें तो नौ नौ प्रकार री भक्ति है। प्रथम भक्ति संतन कर संगा, द्वितीय रति मम कथा प्रसंगा। पहली भक्ति संतां रो संग, द्वितीय भगवान री कथा सुणनी। गुरुपद पंकज सेवा, तीसरी भक्ति अमान। मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पंचम भजन सुवेद प्रकाशा। तीसरी भक्ति गुरुपद पंकज सेवा और तीसरी भक्ति अमान। जय हो। गुरु महाराज री सेवा करणी सद्भाव रे साथ में, निष्काम भावना रे साथ में, कोई प्रकार रो मान मन में नी वेणो। हे सबरी, तू तो थारे गुरुजी री सेवा करी, मातंग ऋषि जैसे दिव्य महापुरुषों री। चौथी भक्ति मम गुणगन, करई कपट तज गान। चौथी भक्ति कि भगवान रे गुणां रो गान करणो और मन में कोई तरह रो कपट नहीं वेणो। सबरी रे कांई कपट आ मन में, बताओ आप। वो तो बिल्कुल एकदम से शुद्ध और साफ है। छठ दम सील विरति बहु कर्मा, निरत निरंतर सज्जन धर्मा। सातवां सम मोहि जग देखा, मोते अधिक संत करि लेखा। सातवीं भक्ति, सब में परमात्मा रा दर्शन करणा, सब में परमात्मा देखणा और परमात्मा के मारूं ही अधिक मारा संत महात्मा ने मानना, जो भगवान री भक्ति रो प्रचार करे। आठवां जथा लाभ संतोषा, सपने में देखे नहीं परदोषा। आठवीं भक्ति कांई है? आठवीं भक्ति एक जथा लाभ संतोषा, संतोष वेणो। जीवन में संतोष है तो सब कुछ है भाई। और नवमी भक्ति, सपने में भी दूसरों रा दोष नहीं देखे। नवम सरल सब सन छलहीना, मम भरोसे हरषन दीना। नव मऊं एक जिन्हें होई, नारी पुरुष चराचर कोई। सोई अतिशय प्रिय भामिनी मोरे, सकल प्रकार भक्ति दृढ़ तोरे। जोगी वृंद दुर्लभ गति जोई, तो कहूँ आज सुलभ भई सोई। और एक भक्ति है नौ भक्ति में रहे, वो भी भगत मने प्यारो लागे। हे सबरी, थामें तो नौ नौ प्रकार री भक्ति है, बी कारण ये पंपा सरोवर जल एकदम से शुद्ध और साफ हुईगो। हरि की कृपा निंदक तन त्याग्या, लयो परम पद तन बड़ भागा। अब सबरी ने भगवान के, अब सबरी मैं आगे री यात्रा करूं। ऋषि भी जय जयकार करने लागा सबरी माता री। भगवान रवाने विया तो सबरी के भगवान अब आप जाओ तो म्हाणा भी कोल वचन जो गुरु महाराज वचन दिया बे आज पूरा वेगा, आपरा दर्शन कर लिया। अब म्हाने ई पंच भौतिक नश्वर चोले में काई करणो है? भगवान भी रवाने वेगा। अरे साहिब राखे तो रहे काया माहे जीव, हुक्मी बंदा उठ चले जब ही बुलावे पीव। वो तो भगवान रा हुक्मी बंदा। सबरी भी अपनो तन त्याग और परमात्मा रे धाम में चली गई। ऐसी भक्त सबरी ने बार बार वंदन। जो या कथा सुणे चित लाई, जय हो। ताको पाप ताप सब जाई। अब ई कथा ने कोई ध्यान पूर्वक सुणे, बीरा सारा पाप ताप दूर चल्या जावे। होय लहै सकल शुभ पूरण कामा, हृदय जिनके विराजे रामा। अति अपार जस लिख्यो नहीं जावे, गागर में सागर कैसे मावे। अब इतनी सुंदर कथा सुखसारण जी बापजी परची लिखी सबरी माता री। फिर कहे, फिर भी मैं सबरी री महिमा रो बखाण नहीं कर सकूं, क्योंकि सबरी री महिमा अनंत अपार है। गुरु की कृपा भई उर आई, गैन जथा मत बरण सुणाई। गुरु महाराज री कृपा वी जद ये कथा केवी। टोटी कहे रोटी लहे, पापा कहे सो नीर, मात गात अवगुण तजे, ऐसे मम मति धीर। पढ़े गुणे गावे सुणे, राम कृपा जब होई, गैन सकल अघ दूर होई, ज्ञान भक्ति ले जोई। अति सबरी बाई जी महाराज की परची। प्रसंग संपूर्ण। बोली राम जी महाराज की। ऐसे पिछले 3 दिन सूं सबरी माता री परची सुणी और 7 दिन में कई भक्तों रो जो प्रसंग सुणियो, तो जब जिकी बातां ने हुणी, बे बातां ने सबने हिरदा में धारण करणी है, जदी आनंद आवेला। आ नी एक आपां अड़नूं हुणी र अड़नूं काढ़ देवे, काल महाराज कियो ना, तो वो नी करणी है। आपां ने हृदय में धारण करणी है। भक्तां रा दिव्य जीवन सुण और मेरे जीवन री बातां ने अपने हृदय में चरितार्थ करां, जदी आनंद आवेला। एक भजन मैं और बोलूंला, फिर देखो आज अपने मध्य में शरण बापू जी पधारियोड़ा है, आपरे प्रवचनां रो लाभ मिलेला। मोड़ा राम जी महाराज एक भजन, एक भजन तुकाराम जी महाराज, देखो सब संतां रे वाणी रो लाभ मिलनो जरूरी है ना। तुकाराम जी री वाणी रो अबगाट लाभ मिलियो नहीं। एक वाणी अभी के दिन बोलिया अभी दिन। हाँ, तुकाराम जी महाराज जो भादवासी हूँ पधारिया, बाप जी महाराज नोखा धाम राम प्रकाश जी बाप जी री साथ में। तो एक वाणी तुकाराम जी महाराज, मोड़ादास जी महाराज, बापू जी रा प्रवचन और की बोला हुआ बिराशियां। हम देखणो काम चले कोनी। चलो, एक भजन और बोल दां है। राम जी रो नाम माने मीठो घणो लागे रे, सांवरिया रो नाम माने मीठो घणो लागे रे। राम जी रो नाम माने मीठो घणो लागे रे। सांवरिया रो नाम माने मीठो घणो लागे रे। अरे राम जी रा मेल मालिया। है सब। अरे राम जी रा मूंग चावल, राम जी री बाजरी, राम जी रे घर रो धंधो, राम जी री हाजरी, राम जी रे घर रो धंधो, राम जी री हाजरी। अरे राम जी री परसादी सूं पाप सगळा भागे रे। राम जी री परसादी सूं पाप सगळा भागे रे। राम जी रो नाम माने मीठो घणो लागे, मीठो घणो लागे माने, प्यारो घणो लागे रे। राम जी रो नाम माने मीठो घणो लागे रे। राम जी रो नाम माने मीठो लागे रे, मीठो घणो लागे माने, आछो घणो लागे रे। राम जी रो नाम माने, मीठो घणो लागे रे। राम जी रा मायर बाप, राम जी रा डोकरा, भाई बंधु टाबर टोळी, राम जी रा छोकरा। राम जी रा मायर बाप, राम जी रा छोकरा, भाई बंधु टाबर टोळी, राम जी रा छोकरा। रीले मिले रेवां आपां राम जी रे साथे वो। रीले मिले रेवां आपां राम जी रे साथे वो। राम जी रो नाम माने मीठो घणो लागे रे। सांवरिया रो नाम माने मीठो घणो लागे रे। अरे मीठो घणो लागे माने, प्यारो घणो लागे रे। राम जी रो नाम माने मीठो। राम जी रे घर री पूंजी, राम जी लगावणिया। राम जी रे घर री पूंजी, राम जी लगावणिया। राम जी रो लेणो देणो, राम जी चुकावणिया। राम जी रो लेणो देणो, राम जी चुकावणिया। अरे शरणागत री सारी चिंता राम जी ने लागे हो। शरणागत री सारी चिंता राम जी ने लागे हो। राम जी रो नाम माने मीठो घणो लागे। राम जी रो नाम माने मीठो घणो लागे हो। अरे राम जी री महिमा गावां, राम जी री कीर्ति। राम जी री महिमा गावां, राम जी री कीर्ति। बोले चाले सुणे आ तो राम जी री मूर्ति। बोले चाले सुणे आ तो राम जी री मूर्ति। तुलसी केवे संत आया, भाग मारा जागे वो। तुलसी केवे संत आया, भाग मारा जागे वो। राम जी रो नाम माने मीठो लागे रे। सांवरिया रो नाम माने मीठो। बोलो राम जी महाराज की। सर्व संत महापुरुषों।